सब खां पहिरीं मां तव्हां सभिनी जी महिरबानी मञणु चाहियां थो। तव्हां इहे 2 ॾींहं असां सां गॾु एतिरे जोश, एतिरी कमिटमेंट, एॾी वाबस्तगी ऐं एॾे ध्यान सां असांजे मौक़िक़नि ऐं आलमनि खे ॿुधो ऐं इहा उमेद आहे त तव्हां उन्हनि जे ॻाल्हियुनि मां कुझु नयूं ॻाल्हियूं सिखियूं हूंदियूं जेके तव्हांखे ज़िंदगीअ में ख़ासि तौर ते पंहिंजी ॿोलीअ सां मुहबत करणु सिखण जे मामले में कमु ईंदियूं। उनखां पोइ मां उन्हनि दोस्तनि जो बि थोराइतो आहियां जेके मुल्क जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां, चित्राल खां वठी गिलगित बल्तिस्तान ताईं, इस्लामाबाद खां लाहौर ताईं पंहिंजो वक़्तु कढी आया हिन कॉन्फ्रेंस में ऐं पंहिंजा अहम तहक़ीक़ी मक़ाला तव्हांजे आॾो पेश कयूं। मां सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे जे कारकुननि, सेक्रेटरी डॉक्टर एहसान दानिश, कॉन्फ्रेंस जे सेक्रेटरी डॉक्टर रफ़ीक वसाण, ज़ाहिद हुसैन ओठे, शौकत चाचड़, अमीन लगारी ऐं सभु ख़ालिद आज़ाद, राबेला अबड़ो, जिन बि हिन कॉन्फ्रेंस में हिकु नंढे मुलाज़िम खां वठी ऑफिसर ताईं हिन कॉन्फ्रेंस खे कामयाबु करण लाइ पंहिंजो वक़्तु ॾिनो आहे, उन्हनि सभिनी जी महिरबानी। छाकाणि त उन्हनि जे हिन कमिटमेंट खां सवाइ ऐं पोरे खां सवाइ हीअ कॉन्फ्रेंस हिन तरह न थी सघे हा। बेहद मुख़्तसिर ॻाल्हियूं कंदे मां गुज़ारिश कंदुसि त जीअं मैडम महताब चयो त ॿोलीअ जो जेको मामिलो आहे उहो असांजी ज़ात खां ऐं असांजे घर खां शुरू थिए थो। जेसि ताईं असां इहो नथा सोचूं त असांजे खीसे में पियल विज़िटिंग कार्ड जी ॿोली कहिड़ी आहे या असांजे शादीअ जे छपायल कार्ड जी ॿोली कहिड़ी आहे, असांजे घर जे ॿाहिरां या ऑफिस जे ॿाहिरां लॻल तख़्तीअ जी ॿोली कहिड़ी आहे, तेसि ताईं इहे मुतालबा त तमामु वॾा आहिनि। जॾहिं असीं सरकार खे चऊं था त क़ौमी ॿोली बणायो, जॾहिं असीं सरकार खे चऊं था त स्कूलनि में सिंधी ॿोली लाज़मी पढ़ायो, जॾहिं असीं सरकार खे चऊं था त हीउ सभु बोर्ड सिंधी में कयो, त जेको मुंहिंजे घर जो बोर्ड आहे सभ खां पहिरीं मूंखे उतां खां शुरूआति करणी पवंदी। छाकाणि त सरकार न आहे लॻायो, उहो मूं लॻायो आहे पंहिंजनि पैसनि ते। मां पंहिंजे दुकान जो बोर्ड मां ख़ुदि लॻायां थो, तंहिं करे उहो त मां सिंधीअ में कराए सघां थो। इतां खां ॿोलीअ सां मुहबत ऐं वाबस्तगीअ जी ख़बर पवंदी ऐं शुरूआति बि थींदी। तंहिंजे करे तव्हां सभिनी खे गुज़ारिश आहे त घटि में घटि तव्हां सभु जेके हिते वेठा आहियो उहे अॼु खां पोइ इहा कमिटमेंट कयो त तव्हां पंहिंजे ॿारनि खे, जेकॾहिं हुन सिंधी स्कूल में पढ़नि था पोइ त ॾाढो ज़बरदस्त, नथा पढ़नि त तव्हां कोशिशि करे उन स्कूल जी इंतिज़ाम में असां मिलंदो, उन ते दॿाउ विझंदो त हू तव्हांजे ॿारनि खे सिंधी पढ़ाइनि। छाकाणि त सिंधी उहो सूबो आहे वाहिद जंहिंमें 72 जे बिल खां पोइ तव्हांजी ॿोली महफ़ूज़ थियल आहे, प्रोटेक्ट आहे। को बि स्कूल इनकार नथो करे सघे, पर असांजा 10 बि वालदीन गॾिजी कॾहिं इहो मुतालबो खणी नथा वञनि स्कूल वटि त असांजे ॿार खे सिंधी पढ़ायो। सभु चवनि था अंग्रेज़ी अचणु खपे हिनखे, सिंधी नथी अचे त ख़ैरु आहे। तंहिं करे मां सम्झां थो शुरूआति असांखे पाण खां करणु खपे। ऐं जेसि ताईं जामी साहिब जी ॻाल्हि आहे, मां सम्झां थो बिल्कुलु जाइज़ मुतालबो आहे, असां हुन सां मुकमल तौर ते गॾु आहियूं। पर सिंध अंदरि जीअं सिंध असेंबलीअ कानून साज़ी कई आहे सिंधी ॿोली जे बचाव लाइ, मां सम्झां थो ॿिए कंहिं बि सूबे न आहे की अञा ताईं जेकॾहिं ॿिया सूबा गॾु बीहनि हा त हीउ मसइलो ॿोलियुनि जो कॾो को हल थी चुको हुजे हा। इहा अलॻि ॻाल्हि आहे त उहा ई सिंध असेंबली ऐं उन सिंध असेंबली खे हलाईंदड़ हुकूमत पंहिंजनि उन्हनि बिलनि ते अमल नथी कराए। तंहिं करे कानून साज़ी थियल आहे, असांजो मुतालबो इहो आहे त उन्हनि बिलनि ते अमल थिए ऐं उन्हनि ते अमल तॾहिं थींदो जॾहिं असां इहो सम्झंदासीं त कहिड़ी ॻाल्हि किथे करणी आहे। असां हर ॻाल्हि खे धरणो, मुज़ाहिरो, जुलूस ऐं जलसो करे छॾियूं था। थोरी तमीज़ करणु खपे त नारो किथे हणिबो आहे, धरणो किथे हणिबो आहे, मुतालबो किथे कबो आहे, ॿुधबो किथे आहे। इहो फ़र्क़ु सम्झी वियासीं त घणा मसइला हल थी वेंदा। तव्हां सभिनी जी तमामु घणी महिरबानी। हिकु भेरो वरी तव्हांजो इहो साथ ऐं ताउन रहियो त सिंधी ॿोली जो बाख़्तियार इदारो हीअ कॉन्फ्रेंस हर साल कंदो ऐं हिते ई कंदो। ऐं असांखे तव्हांजी तमामु घणी मदद जी ज़रूरत आहे। उहा मदद आहे सिंधी ॿोलीअ बाबति माण्हुनि में जागरता ऐं सुजाॻी पैदा करण जी। ऐं उहा जागरता ऐं सुजाॻी इहा आहे त जंहिं बि रोड सां गुज़रो था, जीअं दी महताब चयो, जॾहिं उते तव्हां बोर्ड सिंधीअ बजाए कंहिं ॿी ॿोली में ॾिसो था त लाॻापियल इदारे ऐं फोरम खे ख़त लिखो, 2 माण्हू गॾिजी उन वटि वञो, दुकानदार खे सौदो वठण खां पहिरीं चयो त महिरबानी करे पंहिंजो हीउ बोर्ड जेको आहे उहो सिंधीअ में लिखाए। तव्हांजी तमामु घणी महिरबानी।